بسم الله الرحمن الرحيم. القرآن الكريم بصوت المذنب الخاطي الضعيف افتخار أحمد قادري ابن حافظ فقير محمد غفر الله لهما. الجزء الخامس عشر 15 पारा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लज़ी यसरा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सल्लज़ी बारकना हौलहू लिनुरियहू मिन आयातिना इन्नहू हुवस्समीउल बसीर वातैना मूसल किताब वजअलनाहु हुदल लिबनी इसराईल अल्ला तत्तखिज़ू मिन दूनी वकीला ज़ुर्रियत मन हमलना मअ नूह इन्नहू कान अब्दन शकूरा वक़फ़ैना इला बनी इसराईल फ़िल किताब लितुफ़सिदुन्न फ़िल अर्ज़ि मर्रतैन वलतअलुन्न उलुव्वन कबीरा फ़इज़ा जाअ वअदु ऊलाहुमा बअसना अलैकुम इबादन लना उली बअसिन शदीदिन फ़जासू खिलाल दियार वकान वअदन मफ़ऊला सुम्मा रददना लकुमुल कर्रता अलैहिम व अमददनाकुम बिअम्वालिन व बनीना वजअलनाकुम अक्सर नफ़ीरा इन अहसनतुम अहसनतुम लिअन्फुसिकुम व इन नसअतुम फलहा फ़इज़ा जाअ वअदुल आखिरति लियसूउ वजूहकुम व लियदख़ुलुल मस्जिद कमा दख़लूहु अव्वल मर्रतिन व लियुतब्बिरू मा अलौ तत्बीरा असा रब्बुकुम मन यरहमकुम इन उद्तुम उदना वजअलना जहन्नम लिल काफ़िरीन हसीरा इन हाज़ल क़ुरआन यहदी लिल्लती ही अक़वम व युबश्शिरुल मुमिनीन अल्लज़ीन यअमलूनस्सालिहात अन्न लहुम अजरन कबीरन व अन्नल्लज़ीन ला युमिनून बिल्आखिरति अअतदना लहुम अज़ाबन अलीमा व यदउल इंसानु बिश्शर्रि दुआअहु बिलखैर व कानल इंसानु अजूला वजअलना अल-लैल वन-नहार आयतैन फमहौना आयतल लैल वजअलना आयतन नहार मुबसिरतन लितब्तगू फ़ज़लन मिन रब्बिकुम व लितअलमू अददस-सिनीन वल हिसाब वकुल्ल शैइन फ़स्सलनाहु तफ़सीला वकुल्ल इंसानिन अल्ज़मनाहु ताइरहु फ़ी उनुक़िही व नुख़रिजु लहू यौमल क़ियामति किताबन यल्क़ाहु मंशूरा इक़रा किताबक कफ़ा बिनफ़्सिकल यौमा अलैका हसीबा मन इहतदा फ़इन्नमा यहतदी लिनफ़्सिही व मन ज़ल्ल फ़इन्नमा यज़िल्लु अलैहा व ला तज़िरु वाज़िरतुन विज़्र उख़रा व मा कुन्ना मुअज़्ज़िबीन हत्ता नबअस रसूला व इज़ा अरदना अन नहलिक क़रियतन अमरना मुत्रफ़ीहा फ़फ़सक़ू फ़ीहा फ़हक़्क़ अलैहिल क़ौलु फ़दम्मरनाहा तदमीरा व कम अहलकना मिनल क़ुरून मिन बअदि नूह व कफ़ा बिरब्बिका बिज़ुनूबि इबादिही ख़बीरन बसीरा मन कान युरीदुल आजलत अज्जलना लहू फ़ीहा मा नशाअ लिमन नुरीदु सुम्मा जअलना लहू जहन्नम यस्लाहा मज़मूमन मदहूरा व मन अरादल आखिरत व सअा लहा सअयहा व हुवा मुमिनुन फ़उलाइका कान सअयुहुम मशकूरा कुल्लन नुमिद्दु हाउलाइ व हाउलाइ मिन अताइ रब्बिक व मा कान अताउ रब्बिक महज़ूरा उन्ज़ुर कैफ़ फ़द्दलना बअदहुम अला बअद व लिल आखिरति अकबर दरजातिन व अकबर तफ़दीला ला तजअल मअल्लाहि इलाहन आखर फ़तक़उद मज़मूमन मख़ज़ूला वक़ज़ा रब्बुका अल्ला तअबुदू इल्ला इय्याहु बिलवालिदैनि इहसाना इम्मा यबलुगन्न इंदकल किबरा अहदुहुमा औ किलाहुमा फ़ला तक़ुल लहुमा उफ़्फ़िन वला तनहरहुमा व क़ुल लहुमा क़ौलन करीमा वक़्फ़िर लहुमा जुनाहज़्ज़ुल्ल मिनर रहमति वक़ुल रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सग़ीरा रब्बुकुम अअलमु बिमा फ़ी नुफ़ूसिकुम इन तकूनू सालिहीन फ़इन्नहु कान लिल-अव्वाबीन गफ़ूरा वातिज़िल क़ुरबा हक़्क़हु वल मिस्कीन वब्नस-सबील वला तुबज़्ज़िर तबज़ीरा इन्नल मुबज़्ज़िरीन कानू इख़वानश-शयातीन व कान अश-शैतानु लिरब्बिही कफ़ूरा व इम्मा तुअरिदन्न अन्हुम इब्तिग़ाअ रहमतिन मिन रब्बिका तर्जूहा फ़क़ुल लहुम क़ौलन मयसूरा वला तजअल यदक मग़लूलतन इला उनुक़िक वला तबसुतहा कुल्लल बस्ति फ़तक़उद मलूमन महसूरा इन्न रब्बका यबसुतुर रिज़्क़ लिमन यशाअ व यक़दिर इन्नहु कान बिइबादिही ख़बीरन बसीरा वला तक़्तुलू औलादकुम ख़श्यत इमलाक़ नहनु नरज़ुक़ुहुम व इय्याकुम इन्न क़त्लहुम कान ख़ितअन कबीरा वला तक़रबुज़्ज़िना इन्नहु कान फ़ाहिशा व साअ सबीला वला तक़्तुलुन नफ़्सल्लती हर्रमल्लाहु इल्ला बिलहक़्क़ व मन क़ुतिला मज़लूमन फ़क़द जअलना लिवलिय्यिही सुल्तानन फ़ला युस्रिफ़ फ़िल क़त्ल इन्नहु कान मंसूरा वला तक़रबू मालल यतीम इल्ला बिल्लती ही अहसनु हत्ता यबलुग़ अशुद्धहु व
वौफू बिलअहद इन्नल अहद कान मसऊला वौफुल कैल इज़ा किल्तुम वज़नू बिलक़िस्तासिल मुस्तक़ीम ज़ालिका खैरुम व अहसनु तअवीला वला तक़्फ़ु मा लैसा लक बिही इल्म इन्नस-समअ वल बसरा वल फ़ुआद कुल्लु उलाइका कान अन्हु मसऊला वला तमशि फ़िल अर्दि मरहा इन्नका लन तख़रिक़ल अर्द व लन तबलुग़ल जिबाल तूला कुल्लु ज़ालिका कान सय्यउहु इंद रब्बिक मकरूहा ज़ालिका मिम्मा औहा इलैका रब्बुका मिनल हिक्मा वला तजअल मअल्लाहि इलाहन आखरा फ़तुल्क़ा फ़ी जहन्नम मलूमन मदहूरा अफ़अस्फ़ाकुम रब्बुकुम बिलबनीन वत्तख़ज़ मिनल मलाइकति इनासा इन्नकुम लतक़ूलून क़ौलन अज़ीमा वलक़द सर्रफ़ना फ़ी हाज़ल क़ुरआन लियज़्ज़क्करू वमा यज़ीदुहुम इल्ला नुफ़ूरा क़ुल लौ कान मअहू आलिहतुन कमा यक़ूलून इज़् लब्तग़ू इला ज़िल अर्शि सबीला सुब्हानहु व तआला अम्मा यक़ूलून उलुव्वन कबीरा तुसब्बिहु लहु अस्समावातु अस्सब्अु वल अर्दु व मन फ़ीहिन्न व इन मिन शैइन इल्ला युसब्बिहु बिहम्दिही वलाकिन ला तफ़क़हून तस्बीहहुम इन्नहु कान हलीमन गफ़ूरा व इज़ा क़रअतल क़ुरआन जअलना बैनका व बैनल लज़ीना ला युमिनून बिल-आख़िरति हिजाबन मस्तूरा व जअलना अला क़ुलूबिहिम अकिन्नतन अन यफ़क़हूहु व फ़ी आज़ानिहिम वक़रा व इज़ा ज़करत रब्बका फ़िल क़ुरआन वहदहु वल्लौ अला अदबारिहिम नुफ़ूरा नहनु अअलमु बिमा यस्तमिऊन बिही इज़ यस्तमिऊन इलैका व इज़ हुम नजवा इज़ यक़ूलु ज़्ज़ालिमून इन तत्तबिऊन इल्ला रजुलन मसहूरा उन्ज़ुर कैफ़ ज़रबू लकल अम्साल फ़ज़ल्लू फ़ला यस्ततीऊन सबीला व क़ालू इज़ा कुन्ना इज़ामन व रुफ़ातन अइन्ना लमबऊसून ख़ल्क़न जदीदा कुल कूनू हिजारतन औ हदीदन औ ख़ल्क़न मिम्मा यकबुरु फ़ी सुदूरिकुम फ़सयक़ूलून मन युईदुना क़ुलिल्लज़ी फ़तरकुम अव्वल मर्रतिन फ़सयुनग़िदून इलैका रुऊसहुम व यक़ूलून मताहु क़ुल असा अन यकून क़रीबा यौम यदऊकुम फ़तस्तजीबून बिहम्दिही व तज़ुन्नून इन लबिस्तुम इल्ला क़लीला व क़ुल लिइबादी यक़ूलु लती हिय अहसन इन्नश-शैतान यंज़ग़ु बैनहुम इन्नश-शैतान कान लिल-इंसानि अदुव्वन मुबीना रब्बुकुम अअलमु बिकुम इन यशा यरहमकुम व इन यशा युअज़्ज़िबकुम व मा अर्सलनाका अलैहिम वकीला वरब्बुका अअलमु बिमन फ़िस्समावाति वल अर्द वलक़द फ़द्दलना बअदन नबिय्यीन अला बअदिन व आतैना दाऊद ज़बूरा क़ुल उदउल्लज़ीना ज़अमतुम मिन दूनिही फ़ला यमलिकून कश्फ़द-दुर्रि अन्कुम वला तहवीला उलाइकल्लज़ीना यदऊन यब्तग़ून इला रब्बिहिमुल वसीलता अय्युहुम अक़रबु व यरजून रहमतहु व यख़ाफ़ून अज़ाबहु इन्न अज़ाब रब्बिका कान महज़ूरा व इन मिन क़रयतिन इल्ला नहनु मुहलिकूहा क़ब्ल यौमिल क़ियामति व मुअज़्ज़िबूहा अज़ाबन शदीदा कान ज़ालिका फ़िल किताबि मस्तूरा व मा मनअना अन नुरसिला बिल-आयाति इल्ला अन कज़्ज़ब बिहल अव्वलून व आतैना समूदन नाक़ता मुबसिरतन फ़ज़लमू बिहा व मा नुरसिलु बिल-आयाति इल्ला तख़फ़ीफ़ा वइज़ क़ुलना लक इन्न रब्बका अहात बिन्नास वमा जअलना अर्रुया अल्लती अरैनाका इल्ला फ़ितनतल लिन्नास वश्शजरतल मलऊनता फ़िल क़ुरआन व नुख़व्विफ़ुहुम फ़मा यज़ीदुहुम इल्ला तुग़यानन कबीरा वइज़ क़ुलना लिल मलाइकति इसजुदू लिआदम फ़सजदू इल्ला इब्लीस क़ाल असजुदु लिमन ख़लक़त तीना क़ाल अरअयतका हाज़ल्लज़ी कर्रमत अलय्या लइन अख़रतनी इला यौमिल क़ियामति लअहतनिकन्न ज़ुर्रियतहु इल्ला क़लीला क़ाल इज़हब फ़मन तबिअक मिनहुम फ़इन्न जहन्नम जज़ाउकुम जज़ाउम मग़फ़ूरा वस्तफ़्ज़िज़ मन इस्तताअत मिनहुम बिसौतिक वजलिब अलैहिम बिख़ैलिका व रजलिका वशारिकहुम फ़िल अम्वालि वल औलादि वअदहुम वमा यअदुहुमुश-शैतानु इल्ला ग़ुरूरा इन्न इबादी लैसा लका अलैहिम सुल्तान वकफ़ा बिरब्बिका वकीला रब्बुकुमुल्लज़ी युज़्ज़ी लकुमुल फ़ुल्का फ़िल बहरि लितब्तग़ू मिन फ़ज़लिहि इन्नहु कान बिकुम रहीमा व इज़ा मस्सकुमुद्दुर्रु फ़िल बहरि दल्ल मन तदऊन इल्ला इय्याह फ़लम्मा नज्जाकुम मिनल बर्रि अअरदतुम व कानल इंसानु कफ़ूरा अफ़अमिनतुम मन यख़सिफ़ बिकुम जानिबल बर्रि औ युरसिल अलैकुम हासिबन सुम्मा ला तजिदू लकुम वकीला अम अमिनतुम अन युईदकुम फ़ीहि तारतन
مرة أخرى فيرسل عليكم قاصفا من الريح فيغرقكم بما كفرتم ثم لا تجدوا لكم علينا به تبيعا ولقد كرمنا بني آدم وحملناهم في البر والبحر ورزقناهم من الطيبات وفضلناهم على كثير ممن خلقنا تفضيلا يوم ندعو كل أناس بإمامهم فمن أوتي كتابه بيمينه فأولئك يقرؤون كتابهم ولا يظلمون فتيلا ومن كان في هذه أعمى فهو في الآخرة أعمى وأضل سبيلا وإن كادوا ليفتنونك عن الذي أوحينا إليك لتفتري علينا غيره وإذا لاتخذوك خليلا ولولا أن ثبتناك لقد كدت تركن إليهم شيئا قليلا إذا لأذقناك ضعف الحياة وضعف الممات ثم لا تجد لك علينا نصيرا وإن كادوا ليستفزونك من الأرض ليخرجوك منها وإذا لا يلبسون خلافك إلا قليلا سنة من قد أرسلنا قبلك من رسلنا ولا تجد لسنتنا تحويلا أقم الصلاة لدلوك الشمس إلى غسق الليل وقرآن الفجر إن قرآن الفجر كان مشهودا ومن الليل فتهجد به نافلة لك عسى أن يبعثك ربك مقاما محمودا وقل رب أدخلني مدخل صدق وأخرجني مخرج صدق واجعل لي من لدنك سلطانا نصيرا وقل جاء الحق وزهق الباطل إن الباطل كان زهوقا وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين ولا يزيد الظالمين إلا خسارا وإذا أنعمنا على الإنسان أعرض ونأى بجانبه وإذا مسه الشر كان يئوسا كل يعمل على شاكلته فربكم أعلم بمن هو أهدى سبيلا ويسألونك عن الروح قل الروح من أمر ربي وما أوتيتم من العلم إلا قليلا ولئن شئنا لنذهبن بالذي أوحينا إليك ثم لا تجد لك به علينا وكيلا إلا رحمة من ربك إن فضله كان عليك كبيرا قل لئن اجتمعت الإنس والجن على أن يأتوا بمثل هذا القرآن لا يأتون بمثله ولو كان بعضهم لبعض ظهيرا ولقد صرفنا للناس في هذا القرآن من كل مثل فأبى أكثر الناس إلا كفورا وقالوا لن نؤمن لك حتى تفجر لنا من الأرض ينبوعا أو تكون لك جنة من نخيل وعنب فتفجر الأنهار خلالها تفجيرا أو تسقط السماء كما زعمت علينا كسفا أو تأتي بالله والملائكة قبيلا أو يكون لك بيت من زخرف أو ترقى في السماء ولن نؤمن لرقيك حتى تنزل علينا كتابا نقرأه قل سبحان ربي هل كنت إلا بشرا رسولا وما منع الناس أن يؤمنوا إذ جاءهم الهدى إلا أن قالوا وبعث الله بشرا رسولا قل لو كان في الأرض ملائكة يمشون مطمئنين لنزلنا عليهم من السماء ملكا رسولا قل كفى بالله شهيدا بيني وبينكم إنه كان بعباده خبيرا بصيرا ومن يهد الله فهو المهتد ومن يضلل فلن تجد لهم أولياء من دوني ونحشرهم يوم القيامة على وجوههم عميا وبكما وصما مأواهم جهنم كلما خبت زدناهم سعيرا ذلك جزاؤهم بأنهم كفروا بآياتنا وقالوا وإذا كنا عظاما ورفاتا أئنا لمبعوثون خلقا جديدا أولم يروا أن الله الذي خلق السماوات والأرض قادر على أن يخلق مثلهم وجعل لهم أجلا لا ريب فيه فأبى الظالمون إلا كفورا كل وأنتم تملكون خزائن رحمة ربي إذا لأمسكتم خشية الإنفاق وكان الإنسان قتورا ولقد آتينا موسى 9 آيات بينات فاسأل بني إسرائيل إذ جاءهم فقال له فرعون إني لأظنك يا موسى مسحورا قال لقد علمت ما أنزل هؤلاء إلا رب السماوات والأرض بصائر وإني لأظنك يا فرعون مسبورا فأراد أن يستفزهم من الأرض فأغرقناه ومن معه جميعا وقلنا من بعده لبني إسرائيل اسكنوا الأرض
فإذا جاء وعد الآخرة جئنا بكم لفيفا وبالحق أنزلناه وبالحق نزل وما أرسلناك إلا مبشرا ونذيرا وقرآنا فرقناه لتقرأه على الناس على مقسم ونزلناه تنزيلا قل آمنوا به أو لا تؤمنوا إن الذين أوتوا العلم من قبله إذا يتلى عليهم يخرون للأذكار سجدا ويقولون سبحان ربنا إن كان وعد ربنا لمفعولا ويخرون للأذكار يبكون ويزيدهم خشوعا قل ادعوا الله أو ادعوا الرحمن أيما تدعوا فله الأسماء الحسنى ولا تجهر بصلاتك ولا تخافت بها وابتغ بين ذلك سبيلا وقل الحمد لله الذي لم يتخذ ولدا ولم يكن له شريك في الملك ولم يكن له ولي من الذل وكبره تكبيرا. سورة الكهف. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله الذي أنزل على عبده الكتاب ولم يجعل له عوجا قيما لينذر بأسا شديدا من لدنه ويبشر المؤمنين الذين يعملون الصالحات أن لهم أجرا حسنا ماكثين فيه أبدا وينذر الذين قالوا اتخذ الله ولدا ما لهم به من علم ولا لآبائهم كبرت كلمة تخرج من أفواههم إن يقولون إلا كذبا فلعلك باخع نفسك على آثارهم إن لم يؤمنوا بهذا الحديث أسفا إنا جعلنا ما على الأرض زينة لها لنبلوهم أيهم أحسن عملا وإنا لجعلون ما عليها سعيدا زردا أم حسبت أن أصحاب الكهف والرقيم كانوا من آياتنا عجبا إذا والفتية إلى الكهف فقالوا ربنا آتنا من لدنك رحمة وهيئ لنا من أمرنا رشدا فضربنا على آذانهم في الكهف سنين عددا ثم بعثناهم لنعلم أي الحزبين أحصى لما لبثوا أمدا نحن نقص عليك نبأهم بالحق إنهم فتية آمنوا بربهم وزدناهم هدى وربطنا على قلوبهم إذ قاموا فقالوا ربنا رب السماوات والأرض لن ندعو من دونه إلها لقد قلنا إذا شططا هؤلاء قوم اتخذوا من دونه آلهة لولا يأتون عليهم بسلطان بين فمن أظلم ممن افترى على الله كذبا وإذا اعتزلتموهم وما يعبدون إلا الله فأووا إلى الكهف ينشر لكم ربكم من رحمته ويهيئ لكم من أمركم مرفقا وترى الشمس إذا طلعت تدابر عن كهفهم ذات اليمين وإذا غربت تقرضهم ذات الشمال وهم في فجوة منه ذلك من آيات الله من يهد الله فهو المهتد ومن يضلل فلن تجد له وليا مرشدا وتحسبهم أيقاظا وهم رقود ونقلبهم ذات اليمين وذات الشمال وكلبهم باسط ذراعيه بالوسيد لو اطلعت عليهم لوليت منهم فرارا ولملئت منهم رعبا وكذلك بعثناهم ليتساءلوا بينهم قال قائل منهم كم لبستم قالوا لبسنا يوما أو بعد يوم قالوا ربكم أعلم بما لبستم فابعثوا أحدكم بورقكم هذه إلى المدينة فلينظر أيها أزكى طعاما فليأتكم برزق منه وليتلطف ولا يشعرن بكم أحدا إنهم من يظهروا عليكم يرجموكم ويعيدوكم في ملتهم ولن تفلحوا أبدا وكذلك عثرنا عليهم ليعلموا أن وعد الله حق وأن الساعة لا ريب فيها إذ يتنازعون بينهم أمرهم فقالوا ابنوا عليهم بنيانا ربهم أعلم بهم قال الذين غلبوا على أمرهم لنتخذن عليهم مسجدا سيقولون ثلاثة رابعهم كلبهم ويقولون خمسة سادسهم كلبهم رجما بالغيب ويقولون سبعة وثامنهم كلبهم قل ربي أعلم بعدتهم ما يعلمهم إلا قليل فلا تمار فيهم إلا مراء ظاهرا ولا تستفت فيهم منهم أحدا ولا تقولن لشيء إني فاعل ذلك غدا إلا أن يشاء الله واذكر ربك إذا نسيت وقل عسى أن يهديني ربي لأقرب من هذا رشدا ولبسوا في كهفهم 300 سنين وازدادوا 9 قل الله أعلم بما لبسوا له غيب السماوات والأرض أبصر به وأسمع ما لهم من دونه من ولي ولا يشرك في حكمه أحدا
वत्लु मा वुहिय इलैका मिन किताब रब्बिक ला मुबद्दिल लिकलिमातिहि वलन तजिद मिन दूनिही मुल्तहदा वस्बिर नफ्सक मअल्लज़ीना यदऊना रब्बहुम बिलगदाति वल अशिय्यि युरीदूना वजहहु वला तअदु ऐनाका अन्हुम तुरीदु ज़ीनतल हयातिद दुनिया वला तुति मन अग़फ़लना क़ल्बहु अन ज़िक्रिना वत्तबअ हवाहु वकान अम्रुहु फ़ुरता वक़ुलिल हक़्क़ु मिन रब्बिकुम फमन शाअ फ़लयुमिन वमन शाअ फ़लयकफ़ुर इन्ना अअतदना लिज़्ज़ालिमीन नारन अहात बिहिम सुरादिक़ुहा वन यस्तगीसू युगासू बिमाइन कलमुहलि यशफ़िल वुजूह बि'सश्शराब वसाअत मुर्तफ़क़ा इन्नल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहात इन्ना ला नुज़ीअु अजर मन अहसन अमला उलाइका लहुम जन्नातु अदनिन तजरी मिन तहतिहिमुल अन्हार युहल्लूना फ़ीहा मिन असाविर मिन ज़हबिन वयल्बसूना सियाबन खुदरन मिन सुंदुसिन व इस्तबरक़िन मुत्तक़ीन फ़ीहा अलल अराइक निअमस्सवाब वहसुनत मुर्तफ़क़ा वद्रिब लहुम मसलर रजुलैन जअलना लिअहदिहिमा जन्नतैन मिन अनाबिन वहफ़फ़नाहुमा बिनख़लिन वजअलना बैनहुम ज़रअ किल्तल जन्नतैनि आतत उकुलहा वलम तज़लिम मिन्हु शैअन वफ़ज्जरना खिलालहुमा नहरन वकान लहु समर फ़क़ाल लिसाहिबिही वहुव युहाविरुहु अना अक्सर मिन्का मालन वअअज़्ज़ु नफ़रा वदख़ल जन्नतहु वहुव ज़ालिमुन लिनफ़्सिहि क़ाल मा अज़ुन्नु अन तबीद हाज़िही अबदन वमा अज़ुन्नु अस्साअत क़ाइमतन वलइन रुदित्तु इला रब्बी लअजिदन्न खैरन मिन्हा मुनक़लबा क़ाल लहु साहिबुहु वहुव युहाविरुहु अकफ़रत बिल्लज़ी खलक़क मिन तुराबिन सुम्म मिन नुत्फ़तिन सुम्म सव्वाक रजुला लकिन्नहु वल्लाहु रब्बी वला उश्रिकु बिरब्बी अहदा वलौला इज़ दख़लत जन्नतक क़ुल्त मा शाअ अल्लाह ला क़ुव्वत इल्ला बिल्लाह इन तरनी अना अक़ल्ल मिनका मालन व वलदा फ़असा रब्बी अन युअतियनी खैरन मिन जन्नतिक वयुरसिल अलैहा हुस्बानन मिनस समाइ फ़तुस्बिह सईदन ज़लक़ा औ युस्बिह माउहा गौरन फ़लन तस्ततिअ लहु तलबा वउहीत बिसमरिही फ़अस्बह युक़ल्लिबु कफ़्फ़ैहि अला मा अनफ़क़ फ़ीहा वहिय ख़ावियतुन अला उरूशिहा वयक़ूलु या लैतनी लम उश्रिक बिरब्बी अहदा वलम तकुल लहु फ़ियतुन यंसुरूनहु मिन दूनिल्लाहि वमा कान मुंतसिरा हुनालिकल वलायतु लिल्लाहिल हक़्क़ हुव खैरुन सवाबन व खैरुन उक़बा वद्रिब लहुम मसलल हयातिद दुनिया कमाइन अंज़लनाहु मिनस समाइ फ़ख्तलत बिही नबातुल अर्दि फ़अस्बह हशीमन तज़रुहुर रियाह व कान अल्लाहु अला कुल्लि शैइन मुक़्तदिरा अल-मालु वल बनून ज़ीनतुल हयातिद दुनिया वल बाक़ियातुस सालिहातु खैरुन इंद रब्बिका सवाबन व खैरुन अमला व यौम नुसय्यिरुल जिबाल व तरल अर्द बारिज़तन व हशरनाहुम फलम नुगादिर मिनहुम अहदा वअरदू अला रब्बिका सफ़्फ़ा लक़द जिअ्तुमूना कमा ख़लक़नाकुम अव्वल मर्रतिन बल ज़अमतुम अन लन नजअल लकुम मौइदा ववुदिअल किताबु फ़तरल मुजरिमीन मुश्फ़िक़ीन मिम्मा फ़ीहि वयक़ूलून या वैलतना मा लिहाज़ल किताबि ला युगादिरु सग़ीरतन वला कबीरतन इल्ला अहसाहा ववजदू मा अमिलू हाज़िरा वला यज़लिमु रब्बुका अहदा इज़ क़ुलना लिल मलाइकति उसजुदू लिआदम फ़सजदू इल्ला इब्लीस कान मिनल जिन्न फ़फ़सक़ अन अम्रि रब्बिही अफ़तत्तख़िज़ूनहु व ज़ुर्रियतहु औलिया मिन दूनी व हुम लकुम अदुव्व बि'स लिज़्ज़ालिमीन बदला मा अशहदतुहुम ख़ल्क़स समावाति वल अर्दि वला ख़ल्क़ अनफुसिहिम वमा कुन्तु मुत्तख़िज़ल मुज़िल्लीन अददा व यौम यक़ूलू नादू शुरकाअल्लज़ीना ज़अमतुम फ़दअूहुम फ़लम यस्तजीबू लहुम वजअलना बैनहुम मौबिक़ा वरल मुजरिमून अन्नार फ़ज़न्नू अन्नहुम मवाक़िऊहा वलम यजिदू अन्हा मसरिफ़ा वलक़द सर्रफ़ना फ़ी हाज़िल क़ुरआन लिन्नासि मिन कुल्लि मसल व कानल इंसानु अक्सर शैइन जदला वमा मनअ अन्नास अन युमिनू इज़ जाअहुमुल हुदा व यस्तग़फ़िरू रब्बहुम इल्ला अन तअतियहुम सुन्नतुल अव्वलीन औ यअतियहुमुल अज़ाबु क़ुबला वमा नुरसिलुल मुरसलीन इल्ला मुबश्शिरीन व मुनज़िरीन वयुजादिलुल्लज़ीन कफ़रू बिलबातिलि लियुदहिदू बिल हक़्क़ वत्तख़ज़ू आयाती वमा उन्ज़िरू हुज़ुवा वमन अज़लमु मिम्मन ज़ुक्किर बिआयाति रब्बिही फ़अरज़ अन्हा वनसिय मा क़द्दमत यदाह इन्ना जअलना अला क़ुलूबिहिम अकिन्नतन अन यफ़क़हूहु व फ़ी आज़ानिहिम वक़रा व इन तदउहुम इलल हुदा फ़लन यहतदू इज़न अबदा व रब्बुकल गफ़ूरु ज़ुर रहमा लौ युआख़िज़ुहुम बिमा कसबू लअज्जल लहुमुल अज़ाब बल लहुम मौइदुन लन यजिदू मिन
من دونه موئلا وتلك القرى أهلكناهم لما ظلموا وجعلنا لمهلكهم موعدا وإذ قال موسى لفتاه لا أبرح حتى أبلغ مجمع البحرين أو أمضي حقبا فلما بلغ مجمع بينهما نسي حوتهما فاتخذ سبيله في البحر سربا فلما جاوزا قال لفتاه آتنا غدانا لقد لقينا من سفرنا هذا نصبا قال أرأيت إذ بينا إلى الصخرة فإني نسيت الحوت وما أنساني إلا الشيطان أن نذكره واتخذ سبيله في البحر عجبا قال ذلك ما كنا نبغي فارتد على آثارهما قصصا فوجدا عبدا من عبادنا آتيناه رحمة من عندنا وعلمناه من لدنا علما قال له موسى هل اتبعك على أن تعلمنا مما علمت رشدا قال إنك لن تستطيع معي صبرا وكيف تصبر على ما لم تحط به خبرا قال ستجدني إن شاء الله صابرا ولا عصي لك أمرا قال فإن اتبعتني فلا تسألني عن شيء حتى أحدث لك منه ذكرا فانطلقا حتى إذا ركبا في السفينة خرقها قال خرقتها لتغرق أهلها لقد جئت شيئا نمرا قال ألم قل إنك لن تستطيع معي صبرا قال لا تؤاخذني بما نسيت ولا ترهقني من أمري عسرا فانطلقا حتى إذا لقيا غلاما فقتله قال قتلت نفسا زكية بغير نفس لقد جئت شيئا نكرا صدق الله العظيم.